जब खेसारी लाल यादव चाहते बड़े जे पवन सिंह से विश्व युद्ध होके तो ना पवन सिंह डराइल बड़े आ ना पवन सिंह के फैंस लोग डराइल बा। काहे कि आज तक ले खेसारी लाल यादव के जब भी गाना चलल बा, जब भी भोजपुरी इंडस्ट्री में बाजल बड़े तो कहीं ना कहीं पवन सिंह से विवाद क के। काहे कि रउआ सबके पता होई कि खेसारी लाल यादव के जब सैड सॉन्ग बाजेला तो ओहू में कहीं ना कहीं पवन सिंह के ऊपर टिप्पणी रहेला, पवन सिंह के ऊपर भाव रहेला तबे बाजेला, आ चाहे भोजपुरी गाना होके। रउआ सबके पता होई कि जब से पावर स्टार पवन सिंह चुनाव में खड़ा भइल बड़े तब से सारा लोग एक हो गइल बा, आ तबे से खेसारी लाल यादव डूब गइल बड़े। आ खेसारी लाल यादव के गाना अब बाजत नहीं है तो खेसारी लाल यादव अब चाहत रहे कोनो हाथकंडा अपना के पवन सिंह से विवाद होके, पवन सिंह से विश्व युद्ध होके, ओकरा बाद गाना जौन बाकी रिलीज होके ताकि गाना चली। अब दूसर बात, काल एगो पवन सिंह के पोस्टर रिलीज भहुए, ओकरा संगे संगे एगो खेसारी लाल के पोस्टर रिलीज भहुए, अंबानी बना दी भोले दानी। अंबानी बना दी भोले दानी पावर स्टार पवन सिंह के पोस्टर के बाद ही रिलीज भहुए अनुपूर्णा फिल्म से। अनुपूर्णा फिल्म से जैसे पोस्टर हुए आज टीजर आयल बा, आज अनुपूर्णा फिल्म के मालिक यानी अखिलेश कश्यप जैसे नाम रखले हो सन तैसे तू लोग उनकर कारनामा के बारे में सोच ले हो बोलू। उहे अखिलेश कश्यप जवन दूसरा लड़कन के लाइफ का नाम धइले बड़े अंबानी बना दी भोला जी, अंबानी बना दी भोले दानी। अंबानी के ऊपर के बना दी भोला जी धइले रहते कि अंबानी इनकरा पर इनकरा कहे के मतलब कि भोले जी अंबानी हमरा के अपना लड़का के बियाह में ना बोले ले रहन, ओकरा बाद रिसेप्शन में शायद सुहाग रात के बाद रिसेप्शन रहे तहिया बोले ले रहे तो उस दिन गए रहे। तो इनकरा कहे के मतलब जी हमरा के रउआ अंबानी बना दी, अंबानी अंबानी के गरीब बना दी कि हम अपना बेटा के ब्याह करी तो अंबानी के ना पूछी ए भैया मेहनत कैला से होला हो। भोले बाबा निखल जानो जे तू कौन कटकरी के हो लो। तारा की सबसे पहले जब भी हमनी सन के आस्था पर कोनो चीज आवेला, जब कोनो पर्व आवेला, त्यौहार आवेला, अब तू गाना गइबा कौन देवघर जाए मजनुआ के भाड़ा से तारा जाए पैसा कहाँ मजनुआ के भाड़ा से भातारा यारावा फलानावा इहे तहार भक्ति हो। पवन सिंह से सीखे के चाहिए तारा कि भक्ति गाना केंगा गावल जाला, भक्ति गाना केंगा बजावल जाला, भक्ति गाना के प्रति कितना श्रद्धा मन भक्ति में रहेला ई सोचे के चाहिए, जाने के चाहिए पवन सिंह से। बाकी तू का कहबो? हम ये कहम कि आरएसटी ब्लॉग पर स्वागत बा। बाकी जे कटर पवन सिंह के फैन होई उ चैनल के सब्सक्राइब लाइक शेयर जरूर करी। तो सब जान जाइए गौरी बात कि काल सुबेरे गाँव ना आवता पवन सिंह के, काल सुबेरे खेसारी लाल के। पवन सिंह के वेब म्यूजिक से आवता है, खेसारी लाल यादव के अनुपूर्णा फिल्म से आवता। तो रउआ सब काल सुबेरे दिखा दी कि पवन सिंह में कितना दम बा, आ पवन सिंह के गाना कबो कितनो भीड़ में आवे लेकिन अलग इतिहास बनावेला। तो रउआ सब जाके सब्सक्राइब करके रखिए चैनल के, काहे कि जैसे गाना आई वैसे अपडेट हमनी के डाले, सवेरे रिव्यू डाले, फिर सवेरे मुलाकात हुई नया बात के लेके, नया विवाद के लेके। बाकी पावर स्टार पवन सिंह के फैंस और खेसारी लाल के फैंस दोनों लोग से विनती बा कि चैनल के सब्सक्राइब करी, वीडियो के खूब ज्यादा शेयर करी। मिलते हैं अगला वीडियो में, तब तक खातिर नमस्कार।